जोहार, मैं आर्यनिका रोरे फिर से एक बार डुअर्स तक में मैं स्वागत जनावना। और इन दिनों में हमन देखिला जे डुअर्स तराई क्षेत्र में लगातार रूप से जे चैंपियनशिप मन जे कार्यक्रम मन ऑर्गेनाइज करल जाते हैं, जे फुटबॉल टूर्नामेंट मन ऑर्गेनाइज करल जाते हैं लगातार रूप से अलग अलग क्षेत्र में। और जे खेल के प्रति जे उत्साह युवा मन में देखल जाते, जे खेल कर प्रति मने चाहे फुटबॉल हो चाहे रग्बी हो, अलग अलग खेल में भी बहुत अच्छा प्रदर्शन दिखाते हैं। और इसने ही एक फुटबॉल टूर्नामेंट में भी लगातार अलग अलग क्षेत्र में होते। आज हमरे मने उपस्थित आई कैलाशपुर चा बगान में, और कैलाशपुर चा बगान में भी आज हमके यहाँ देख ले मिलक जो बहुत ही भव्य रीति से यहाँ बहुत ही अच्छा रीति से फुटबॉल टूर्नामेंट कर आयोजन करल जाए। और इस जगह में जे सुंदर रीति से बहुत ही भीड़ भड़ाका भी है। हमरे मने रोड में के देखा जे कितना आदमी मन यहाँ आई के इस फुटबॉल टूर्नामेंट कर आनंद लेवत हैं। और जे फुटबॉल टूर्नामेंट यहाँ आयोजन करल जाए एकर बारे में थोड़े गुण बताए दे चाहूँ। जे 5th year Mrinal Kanti Raut memorial running championship trophy और संजय कुजूर, महादेव कुजूर, Sadhana Minz memorial running of running runners up trophy 2021 जे यहाँ आज ऑर्गेनाइज करल जाए। और इस जगह में हमके मंत्री जी के भी देख ले मिलक और आई के कितना अच्छा रीति से यहाँ मने उत्साहित भी करल यहाँ कर युवा मन के। और युवा मन के जे उत्साहित करते हुए और भी आगे आने वाला दिनों में जे युवा मन के सहयोग करे कर बात भी यहाँ राखल गेलक। आजकल हमरे मन कर कैलाशपुर चा बागान में फुटबॉल टूर्नामेंट होके लागे। आज प्रथम दिन आज शुभारंभ ऐसे होलक। हमरे मन कर ब्लॉक प्रेसिडेंट रहे, सभापति रहे, पंचायत समिति कर मेंबर मन भी रहे। और सबसे पहले तो मैं धन्यवाद जनाबू जे जे आयोजक कमेटी जेकर द्वारा आज इतना सुंदर एक टूर्नामेंट कर आयोजन करे से के मोर से मैं बहुत बहुत धन्यवाद जना तो जेकर माध्यम से आज बहुत फुटबॉल प्रेमी मना है जेकर आज खेल कर आनंद ले सकबे। और जे प्लेयर मन यहाँ दू दू टीम टीम कर कप्तान मेंबर सबके भी मैं मोर से धन्यवाद जना तो जे चा बगान में बहुत अच्छा अच्छा लड़का मना है जो फुटबॉल खेल सके ना। अगर सीनियर मैदान मिले, सीनियर जगह मिली वाला आने वाला दिन बहुत ही अच्छा जगह में जा सकें। तो आज ही आज जिसमें टूर्नामेंट हो लागे ये टूर्नामेंट के माध्यम से हमके द्वारा से तराई में निश्चय आशा करेला कि आने वाला दिन चाय बागान क्षेत्र से भी एक तो अच्छा प्लेयर हमारे कर देश के लेकिन कि बा एक तो अच्छा क्लब में खेल सकबे। हमारे में यही उम्मीद करेला और यही वार्ता देला। तो इस समय में हमके बीच में उपस्थित हैं आज कर जे कार्यक्रम जे फुटबॉल टूर्नामेंट कर आयोजन करल जाए उकर जे आयोजक कमेटी हमके बीच में आए कैलाशपुर का डुअर्स ट्राइबल फुटबॉल क्लब। और हमने बात भी करब आज जे हमन के यहाँ देख ले मिलक जे बहुत ही भव्य रीति से ये फुटबॉल टूर्नामेंट का आयोजन करल जाए। तो रोरे पिछले 5 साल से करत ही हुई, एक बारे में थोड़ा जाने चाहिए। मैं सबसे पहले मैं सबके जोहार प्लस मैं डुअर्स तक के जे तुनी यहाँ इतना कष्ट रहा है तुनी के सबको मैं जोहार धन्यवाद दोन। एक तो हमने साले साल इस खेला के चलाते रही, लेकिन विगत कोरोना कारण से शायद हमने 2 बছर खेला देख नहीं सकली। हमने कर यहाँ खेला प्रत्येक साल होते रहे, लेकिन ऐसे दिए कोरोना का साल हमने देख नहीं सकली। लेकिन आज जे हमने यहाँ खेला दो थे एक में हमने कर टोटल बागान और हमने का जे युवा पीढ़ी मान है इमर का बहुत बड़का योगदान है जेकर चलते हमने इतना बड़का कार्यक्रम यहाँ करा थे। साथ ही हमने कर जे खेला होला खेला में हमने कर मंत्री जी श्री ब्लू चिक जी आए रहे जो हमने ट्राइबल मिनिस्टर है। और आज जे जितना भी दर्शक आए मैं सबके धन्यवाद देना चाहता हूँ। प्लस शायद ई एरिया में हमने हमने कर ब्लॉक अलदा हो चुकला कि हमने क्रांति ब्लॉक ड्राइन वो हिसाब से हमने कर लोकल एरिया में कोनो खेला ना खेला नहीं हुआ थे। और जितना बड़ी भी दर्शक आए सब दर्शक के मोर पर से मैं धन्यवाद देना चाहता हूँ। प्लस जितना भी हमने कर गेस्ट मना रहा है उमन के भी हमने तहे दिल से कमेटी तरफ से Dooars FC club football tribal club से हमने सबके हार्दिक स्वागत जाना थे। आज हमें जब खुद यहाँ जब उपस्थित होली तो देख लीजिए कि एक तो डुअर्स क्षेत्र ही है कि लेकिन फिर भी काफ़ी अलग जगह में है, एक बीच में काफ़ी फॉरेस्ट आवेला उकर बाद में ये गांव आवेला हमें के देख ले मिलक। तो फिर भी यहाँ कर जे युवा मन है बहुत ज़्यादा उत्साहित भी आए और यहाँ कर युवा मने जे भीड़ देखल जाते फुटबॉल के लेके बहुत ही ज़्यादा मने न कि फुटबॉल के लेकिन खेल के लेके मने बहुत ही ज़्यादा आगे बढ़े के लिए चाहे ना। तो युवा मन कर लेकिन रोरे मन कर का योजना मन ऐसा कुछ है। देखा हमने कर इस जंगल इस जे एरिया है जंगल से टोटली कट ऑफ है, ठीक है। बहुत जन के इवन तो यहाँ माल बाजार से जाके खोजी जैसे आदमी के सवाल करबे जे कैलाशपुर कहाँ है, शायद उमन नक्शा में खोजन जे भाई कैलाशपुर कहाँ है, काले कि इधर मौजा सिस्टम में कैलाशपुर नहीं आवेल, जबकि बगल में हमने के बगल में आनंदपुर जेकर ओकर खुद मौजा है आनंदपुर टीजी और कैलाशपुर खुद कर मौजा ना के वही कारण से कैलाशपुर एखनो भी कोनो मैप में नहीं दिसेल। इके जस्ट हमने के एक जो मौजा आवेल से उत्तर हस्किली के नाम से जाने, ठीक है। और हमने के यहाँ अगर चोना मन बहुत ही प्रतिभाशाली है, लेकिन शायद सीधी तरह माने कोनो भी सुख सुविधा नहीं पावे कारण से तनिक पिछड़ा है। तो हमनी रौरे मन कर माध्यम से हमनी जाना के चाहिए जे हमनी कर ही गाँव भाई हमनी कर जे भी युवा पीढ़ी मना है इमन कोनो में भी कोनो से केकरो से कम ना खाई, लेकिन इमन कर ए प्रॉब्लम होल जे हमनी मेन एरिया से कट ऑफ आइन, काले के हमनी के चारों ओर से जंगल घेरल है। हमने बहुत बार ट्राई करें, बहुत बार हमने चेष्टा भी कर लीजिए इस सब चीज़ के हमने लेके ऊपर जाप, लेकिन शायद आशा करें जे आज रौरे मन के माध्यम से हमने मैसेज देख चाहते हैं जे हमने का भी एक गाँव है जेका नाम कैलाशपुर के, जे तीसटा कर काछाकाछी में बसाबस करें, सामने जंगल है। हमने कर भी छोड़ा मन भी इतना प्रतिभाशाली कूट कूट के भरल है, सारे कोनो दिन एको दिन मौका मिली तो ई मन आवे वाला दिन में बहुत अच्छा करे चेष्टा करवाए। और साथ ही ई जे खेला चला था फुटबॉल खेला खेला कर लगे हमने कर छोड़ा मन बहुत जिलो जान से लागल रहे। इकर ई वाला शायद इटो हमने कर सातवां ना सातवां आठवां साल चला था शायद, इकर आगे जे भी होलक बहुत बढ़िया होलक। और ये जितना होगा जितना भी तारीफ करबो मोरी जे ना युवा पीढ़ी बना है वो भी कम हुई। साथ ही हमने का जितना हमने का लेबर आए, मैनेजमेंट आए और आसपास का जे भी आदमी जे भी मदद कर हर एक छोटे छोटे मदद मन के मैं तहे दिल से धन्यवाद देना चाहूँ। अच्छा, यहाँ कर फुटबॉल टूर्नामेंट में कहाँ कहाँ से टीम मनावे के है? यहाँ रौरे देखे जाबे होले हमने कर ई वर्ष से शायद हमने कर यहाँ दुरिया का आबेले भांडापुर और ई वर्ष से शायद बानारहाट आज जेकर प्रथम खेला है ये बानारहाट ही शायद हमने सबसे दुरिया टीम। हाँ, हमने कर टोटल है कि हमने टोटल हमने एक ठो नाम से पहचान है जो हमने कर है कि tribal Dooars tribal FC football club, जो हमने का पूरा टोटल हमने यूथ बैंड के एक ठो क्लब बनाए डुअर्स ट्राइबल एफसी के ये नाम से हमने सबके पहचान है कि हमने कर।